बाहुबली के मूसा। देखो, यहाँ के पानी तो बहुत जोरदार रहिथे, एकदम नीला नीला लगथे। तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत है मोर नया व्लॉग में। आज से छत्तीसगढ़ी चालू। और आज मौसम बहुत अच्छा लगत, तो मैं सोचत हूँ कि थोड़ा घूम के आ जाए नया बाइक में। तो अभी थोड़ा गंदा हो गया, पोंछ देता हूँ। काहे नया नया मन पहली पोंछाथे, ओकर बाद पड़े रहिथे जाने। तो नया नया में ऐसी होथे हरकत, कुछ दिन के चांदनी रहिथे ना ऐसे टाइप के। तो कुछ दिन, लेकिन मैं हाँ ध्यान रखा मोर चीज़ के, काबर कि मैं बहुत ध्यान रखता हूँ। शुरू से मोबाइल वगैरह है ना, जो मोर मोबाइल बहुत पुराना हो गए है कई ठो, फिर भी नया टाइप के दिखथे। मतलब लोग देखथे ना कवर ला निकाल के, तो अंदर से नया ही रहिथे, तो बोलथे कि नया ही से करके। बाकी मन के हिसाब से जो देखता हूँ ना, वो हिसाब से कई झन के मोबाइल खतरंग हो जाथे, तो कुछ अउ हो जाथे, ऐसे हो जाथे, लेकिन मोर ह नया ही रहिथे। अभी एला अच्छा से नहीं पोंछत हूँ, ऐसे पोंछ देता हूँ, काहे घूम के आना है वापस, बाद में अच्छा से फिर से धो देंगे। तो चलथन, थोड़ा घूम के आथन। मम्मी, एक ठो नया कपड़ा निकाल देबे बड़े से, और गाड़ी के एमा रखना है साइड में। तो आईना वाईना सब ला निकाले ल पड़ही अभी। अभी कुछ दिन लगे रहन दे कि 3-4 दिन लगा देथन, ओकर बाद तो चलथन बाहर, मस्त मौसम में घूम के आथन अकेला। कोई मिल जही रास्ता में तो ओला पकड़ ला, चलथन। तो दोस्तों, मैं घूम घाम के आ गया हूँ मस्त ग्राउंड साइड से। हमन जहाँ क्रिकेट वगैरह खेलन ना, डीके कॉलेज वाला ग्राउंड, हाई स्कूल वाला ग्राउंड, तो सब खाली खाली पड़े, काहे कि पानी वानी गिरे। मैं गे रहूँ मोर दोस्त के घर, मस्त ओला बैठा के घूमे ल जाबो ऐसे करके, लेकिन वो साला कहीं बाहर जात हे आज, तो चले गए। तो मैं अकेला घूमत घूमत ये साइड आ गे रहूँ, काम चलत हे भाई के पास। तो अब वापस यहाँ से भी निकलता हूँ, मैं घर साइड चलता हूँ। तो दोस्तों, मैं आ गया हूँ घर। और मोला ऐसे घूमे में मज़ा नहीं आया अकेला, पता नहीं, या तो मोर कोई दोस्त रहे साथ में गाड़ी में, तब घूमे में मज़ा आथे, या तो मोला ऐसे मौसम में पैदल घूमे में मज़ा आथे, शाम हो चाहे इतना टाइम। काहे कि मोर दोस्त जो मोर साथ पैदल चलथे ना, दो झन रहिथन, तब बात करत करत जाए में ज़्यादा मज़ा आथे। हाँ, बात करत करत टहलत रहिबे, तब वो ह दोस्त जो है वो गाँव चले गए, तो मैं काहे अकेला हो गया हूँ अभी जो साथ में। बाकी दोस्त मन पैदल नहीं चले साले मन, तो ये नाम से वो चले गए, तो मैं अकेला हो गया, नाम से थोड़ा घूमे में परेशानी जाती। खैर, टाइम पास तो हो जाथे मोर, ऐसे वीडियो वगैरह ये वो ध्यान रहिथे ना, तो पूरा कभी एडिटिंग कर लो, दूसरा कॉमेडी वीडियो बना लो, रील्स बना लो, तो ये सब में पूरा टाइम चले जाथे। और खैर, वीडियो ले एडिटिंग ही रात को करे ल पड़थे, रात को डाले ल लगथे, तो सुबह तो आराम से उठथन, लेकिन नींद कभी कंप्लीट नहीं हो पाता है। 2 घंटा सोएन तो फिर ये वीडियो ले एडिट कर, फिर ओकर सेव होत ले रुके रहा, तो फिर नींद पड़ जाथे, तो फिर ओला अपलोड कर, फिर अपलोड होत ले नींद पड़ जाथे, फिर ओकर बाद ओला एडिट करके जो टाइटल वगैरह ओला डाले में टाइम हो जाथे। तो ऐसे ऐसे नींद ह कंप्लीटे नहीं हो, 1-1, 2-2 घंटा में सो के उठे ल पड़थे, ऐसे टाइप के चलथे। तो नींद नहीं हो, तो चलथन घर, बहुत हो गए, और रुकथन यहाँ। ये और हमर घर एक ठो बहुत बड़े कछुआ है, दिखात हूँ आप मन ला, जेला पापा ह बहुत मुश्किल से खोज खाज के मंगवा है। देख सकथव, ये टब म रखथे पापा ह कछुआ ला, अउ ओकर बर एक दो ठो मछली भी ला दे हे। दे देखो, मछली तैरत हे एकर अंदर, अउ ये गिलास रख दे हे बीच में, टब के बीच में, ताकि वो साइड साइड से ऐसे गिरा करके। अउ सबसे बड़े कछुआ दिखा देत हूँ, अभी बाहर निकली। ये देखो, बहुत बड़े कछुआ, मोर हाथ से देख लो कितना बड़े। ये देखो, छोटे से कछुआ बड़ा मुश्किल से मिले हे। ये देख सकता हूँ, हमर घर के पास में है बेल के पेड़, और बेल के पेड़ छाया मस्त आथे एमा, और छानी छवाथे नाम से एला काटे ला पड़त हे। मतलब बेल पत्ता जो सावन में जरूरत पड़थे ना, हमर घरीच के पास में है जस्ट, ये देखो, तो जरूरत ही नहीं पड़े हमन ला उतना ज़्यादा कहीं जाए के, यहीं से तुरंत मिल जाथे बेल पत्ता। और ये देख सकता हूँ मुर्गी मन ला दोस्तों, एमन लैंडिंग करथे मस्त हेलीकॉप्टर टाइप नीचे जमीन में, पता है। देखा, हमेशा ये काय ये वाला पेड़ में चले जाथे, ओकर बाद लैंडिंग करथे। और अभी यहाँ पास है, ये दे देखो, ये लैंडिंग। अब एमन दो झन बचे, चलो भाई लाइन से यार, एमन तो, हाँ देखो ये लैंडिंग कर दी। अब एला आरती लेके परघाय लगी, तब ये उतरही लगत हे। ठीक है, ये लास्ट में उतरी। अच्छा से वीडियो अच्छा से लेबे, ब्लर आना चाहिए, ऐसे बोलत हे बिलई ह। नहीं लेबे तो मैं साइड पोज मारत हूँ करके, वो देख खिंचावत फोटो, देख तो। नीचे उतरना भाई, तो ले गाड़ी। या तोर घर के बिलई है? नहीं, वो ले घर। काकर घर? खंडन पति। काबर? चाची बोली, "ए, उतर ये उतरा, उतर, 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 उतर।" नीचे उतर। उतरत, उतरत। उतरन दे, उतरन दे। उतरन दे, उतरन। अरे, वो कूद देथे कहीं भी, सो उतर जाही, टेंशन मत लेते। वो पकड़ावा नहीं, भाग जाही ते पकड़बे तब। भाग जाही वो। अरे दादा रे, एकर पास रुक गई। अरे बाप रे। देख के, देख के पकड़ ओला आराम से। काकर घर के? हाँ, जा, ले जा, ले जा, ले जा। कमेंट में बतावा का चीज है। काली बताहाँ तोला कमेंट में, एमा बताही तहान। अभी नहीं पता मोला का हरे, मोला खुदे। तो दोस्तों, अभी हो गए है शाम, और शाम कन देख बैठे हन हमन, भाई बैठे हे, मैं मस्त बातचीत करत हूँ। मैं जस्ट अभी आया हूँ 5:30, 6 बजे अभी शाम के। मैं ह चले गए रहूँ घूमे बर कसडोल साइड, खूटन नाला। सिद्ध बाबा एक तो बहुत फेमस है, वहीं पास जस्ट बगल ले ऐसे एक और रास्ता है कसडोल पास से, नारायणपुर के पास ही खूटन नाला पड़थे, तुरतुरिया के पास। तो वहीं चले गए रहन, मस्त नहाए धोए हन, मस्ती करके आए हन। ओकर एक अउ ब्लॉग बना देव मैं, शुरू से लेकर लास्ट तक ओकर अलग ब्लॉग बनाए हूँ, और ये वाला ब्लॉग अलग हवे ना। तो एक दो दिन में, कल या परसों आप मन ला देखे बर मिली, ओमा बहुत मजा आही वो वाला ब्लॉग में। तो चैनल ला सब्सक्राइब कर ले रहिहा जेन नया हो तेन मन, ताकि अउ अच्छा अच्छा वीडियो देखे बर मिली। तो अभी ये वाला ब्लॉग कंटिन्यू रखथन। अभी शाम हो गया, अब घूमे उमे बर जहाँ थोड़ा टाइम बाद, काहे कि अभी आए तो थोड़ा थकावट थकावट लगे है। और एक से एक हादसा हो गया, पता है, वहाँ मैं गिर गए रहा एक मस्त वाला गड्ढा में, ओकर वीडियो भी शूट हो चुके हैं ना। अब ब्लॉग चलते चली से ज़्यादा गिर गए, बेहतरीन हवा और देखे मजा भी आ जी आप मन ला कॉमेडी, है ना। और वीडियो भी देख ला मस्त, और फुल फनी फनी चीज होए ना वहाँ देखबे, मैं फुल बकर करे हूँ मस्त कॉमेडी वाला, तो आप मन ला देखे मजा ही, ओकर इंतजार में रहिया। इससे लंबा मेरा केटीएम है। तो दोस्तों, मौसम बहुत बढ़िया हो गया, देख सकते हो, हमन घूमे बर जात हन। ये देखो, बलौदा बाजार का मेन खास खास बंगला यहीं पास है। ये वाला घर तो बहुत अंदर से बहुत बेहतरीन है। मॉल शायद बन रही है। मॉल बनता है तो ऐसा कॉलम कहाँ रहता है बे उधर ही? रहता, रहता है। एक साइड। अच्छा, ये ऐसा बन रहा है। तो घूमत घूमत हमन आ गए, देखो दोस्तों, बाईपास के पास मस्त लोकेशन, मतलब घूमे लायक। बाईपास पहुंच गए, घूमत घामत मस्त शाम को अच्छा लगा थी। भाई, मैं और तीन चार झन लड़का, ये देखो। हो गए दोनों। अबे तेरे दे रहा है कि नहीं दे रहा? आशिकी दे रहा है, आशिकी कौन खाएगा, ऐसे करके देवा थे। ये भाटापारा वाला बाईपास। Hello guys. तो दोस्तों देख सकते हो, ये वाला जो पेड़ दिखत, ये बीचों बीच जो साइकिल जाते, वहीं पास मोर एल्बम के शूटिंग हो रही है, लेकिन अभी हरा भरा हो गए। देखते हो, ये साइड के लोकेशन बहुत बेहतरीन हवय, अंबुजा रोड माइंस वाला। ये साइड बहुत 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 अच्छा लोकेशन है, मतलब शुरू शुरू में सब फोटो खिंचाए बर आवे, अब नहीं आवे, काहे कि जगह वही वही हो गए करके कोई। तो गाड़ी हमन यहाँ पास रखे हैं रोड में, हमन जात हन ये साइड, माइंस साइड मस्त खदान हवय बहुत बेहतरीन, तो चलथन। तही मोर जिंदगी के तीरथ काशी, वो देखो ये साइड बहुत बेहतरीन है, मजा आ गया बिड़ू। ये देखो जम्बो हम लोग को लेके जा रहा है। जम्बो ग्रुप लीडर। ये साइड पूरा पानी वानी गिरे लगा था यार। अबे बैटरी लो। यहाँ तो एक नंबर फोटो है ना तुम लोग। तो दोस्तों देख सकते हो, हमन बहुत दिन बाद आ गए ना अपन बलौदा बाजार के अंबुजा के खदान, अंबुजा सीमेंट की माइंस, माइंस, माइंस। देखो यहाँ के पानी तो बहुत जोरदार रहिथे, एकदम नीला नीला लगथे। ये देखो यहाँ से ट्रक चलत हे यहाँ पर, कई झन फोटो वगैरह खिंचाए बर जाथे। अउ बेहतरीन नीला नीला पानी है ना, एमा भले हरा दिखत होही कैमरा में, सामने से एकदम नीला दिखत। ये देखो क्रेन वगैरह भी है, क्रेन और खोकलेन वगैरह, जेसीबी। और यहाँ कैमरा लगे, देखी त हमन ला भरही। दोस्तों, ये मन जीवन में नहीं सुधर सके, वीडियो बनाए बर कहाँ कहाँ चले गए, वीडियो फोटो बनाए बर। ये दे दे, देखो दोनों। आबो ना बे, और ये साइड दोनों दोनों बैठे। दर्शक इधर, ये साइड क्रिकेट मैच चलत हे, ये साइड दर्शक, और मैं खड़े हो दर्शक, मोला सीट नहीं मिलत हे। ये देखो, ये मन के चालू हो गए वीडियो, स्लोमो बनाना, फोटो खिंचाना, और मैं भी बना ले हूँ, अपन तारीफ नहीं करत हूँ मैं, मैं बना के डाल दे तुरंत। ये नाम से वो साइड नहीं जाता मैं, यहीं से बना के बूमरैंग वगैरह डाल दे। अब ये देख सकते हो ये मन ला, ये देखो, ये एकदम क्वालिटीदार चप्पल, ताड़िया का क्या है कि नया चप्पल लेना है, यहाँ घर में रख दे हवय। Ultra pro. नया चप्पल लेके ऐसे कलिच्चे घर में रख दे कि ये साइड जाबो त एला पहिन के चले जाता हूँ ऐसे करके। देखे, मैं भी नीचे चले जाता हूँ। तही मोर जिंदगी के भगवा को भगवा लद्दी में धस के वैसे लगत। अब ये साइड तो देखो, जैसे मूवी में देखथन ना हमन, मूवी में उस टाइप के लोकेशन। और ज़्यादा नीचे नहीं जान, नहीं तो यहाँ से कैमरा, 360 कैमरा लगे बहुत बेहतरीन वाला, ओमा जूम होथे तगड़ा टाइप से, एक एक ठो देखथे। यहाँ कोई खेलत वेलत रहिथे ना, जैसे कोई बच्चा उच्चा खेले बर आ गे नहीं तो लड़का मन फोटो खिंचात, वो कैमरा से देखथे अउ कैमरा से देख के भगा देथे आके सिक्योरिटी गार्ड वगैरह मन। तो हमन ज़्यादा नीचे नहीं जाए के कोशिश करन, जान है तो जहान है। अउ सब हवय। देखो दोस्तों, ये जुहू बीच हरे मुंबई के। यहाँ शूट करे बर आना, ये पत्थर दिखत ना, ये त्रिभुज त्रिभुज वाला पत्थर रहिथे मुंबई में, वैसे यहाँ हवय। तो ये मन मोला ना फोटो खिंचाए बर परेशान करत, मोर मोबाइल में चार्जिंग नहीं है, 12 परसेंट हवय, अउ मैं थोड़ा बहुत ब्लॉग बना ला बोलत हूँ, फोटो खींच, फोटो खींच कर। अरे, मैं वापस ऊपर चलथन, मैं काहे कि दौड़त आऊँ ना, तो लद्दी में पैर से घुस गए। देखो ये दबत। इधर से दौड़ दौड़ के आना पड़ेगा। बहुत ऊपर में है, कितना बाहुबली के मूसा। हाँ? ऊपर। पानी के हिसाब से ऐसा नापेगा कितना लेवल ऊपर में होगा। जब जमीन ला खोदथे तो इसी नीचे रहिथे नहीं बोरवेल वाला, यही लेवल में, लेकिन ऐसे में पता नहीं चला साला। दोस्तों, बाईपास से ये साइड से जात हन, भाटापारा बाईपास से होते हुए, रिसदा वाला बाईपास से होते हुए वापस जाबो। ये रोड नया बने अभी, तो ये देखो दोस्तों, ये बने हे नया रोड, ये देखो मस्त क्लीन एकदम। बलौदा बाजार सीमेंट फैक्ट्री मन के नाम से जाने जाथे। देखो ये फैक्ट्री दिखत हे, लाइट जलथे ना रात को तो बेहतरीन दिखथे। ये देखो अंबुजा सीमेंट। हाँ, ये देखो, ये रिसदा वाला सीमेंट फैक्ट्री, ये अंबुजा वाला सीमेंट फैक्ट्री। पूरा बलौदा बाजार में चार, पाँच, छः, सात ठो हवय, आसपास मिला के ना छः सात ठो फैक्ट्री हवय। सीमेंट फैक्ट्री मन के वाला बाईपास एती से जाथे, रायपुर वाला बाईपास, अउ एती से हमन आए हन, अउ एती से वापस जात हन हमन शहर की ओर। अउ जब हमन ओ साइड रहेन, ओ बाईपास में, तो ए साइड पानी गिरत रहिस, काहे कि अभी देखत हन ना जब, तो पूरा गीला गीला दिखत रोड मन ह, अउ ओ साइड सूखा रहिस। देख सकत हव, ये हरे काली मंदिर ह, जो बहुत बेहतरीन हवय। काली नगर हरे ये। अउ ये देख सकत हव, ये हरे दारू भट्टी, जो कि बहुत झन मन बर मंदिर हवय, अउ दर्शन दे बर पहुँचे हा, मतलब दर्शन ले बर पहुँचे, देख सकत हव अंदर। अउ हमन आ गे हन फिर से बलौदा अंदर बस स्टैंड पास घूमत हन। देखो टीका में पार्टी, आज मैं पूरा बलौदा बाजार के दर्शन करात हूँ सबला। देखो, अब हमन पहुँच गए हन गार्डन चौक के पास, बस स्टैंड से होते हुए निकल गए। सिग्नल आज बंद हवय। यहाँ पीछे देख सकते हो नया भवन बने हे गार्डन चौक के पास, जहाँ कुछ कुछ सामाजिक कार्यक्रम वगैरह जो होथे ना, वो यहीं होथे। और ये देख सकते हो दोस्तों, अभी मीना बाजार आज दशहरा मैदान में अभी लगना स्टार्ट होथे, पूरा लग गई, ओकर बाद मजा आई। तो दोस्तों, हमन आ गए हन अभी गाड़ी की ये एक्सीलेटर के ग्रिप लगवाए बर और ब्रेक के, और सीट भी लगवाना है, और साथ साथ एकर पानी से बचे बर ढके के आथे ना जो पूरा बाइक, ओकर बर। तो चलथन ऊपर दुकान साइड चलथन, जहाँ भाई भी खड़े। ये वाला कवर हरे पूरा वाटर प्रूफ, ये ग्रिप, सीट के लगवाथन अभी बचे। रेनकोट वाला काम आही है, पता है। मैं लेके, मैं पहन के घूम जा एला। मैं पहन के घूम जा, पानी गिरी ना, जब ज़्यादा पानी गिरत रही, कहीं जाना रही तो अपन ऊपर ओढ़ा निकलना वहाँ से। तो ये देख सकते हो आप मन, यहाँ से जाथे अम्बेडकर चौक। अम्बेडकर चौक सीधा है, लाइट दिखत होही आप मन ला। और इतनी लगत है सीट के कवर, स्टेपलर पड़ी, पट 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 पट। ये देखो स्टेपलर, एकर गाल में डिम्पल मार के ना स्टेपलर मार देना इसे, मस्त स्टेपलर पड़ी, डिम्पल बन जी दो ठो। कैसे यार, बलौदा बाजार आए काम से, लेकिन अंधेला दिखत यार, लाइट ए तरफ। टकला हो गए तो पहचान नहीं आत होही, लेकिन यही अच्छा रहा, देख लो एकदम स्मार्ट दिखत भारी, एयरपोड्स लगा है, ईयरबड्स। तो दोस्तों, ये वाला काम हो गए, निकले सब, पूरा गाड़ी काम हो गए। तो चलिए चलथन वापस। तो दोस्तों, मैं आ गया हूँ घर और ब्लॉग ला यहीं एंड करबो। अगर आप मन मोर चैनल में नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दहा और मिलथन अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।